टीवी शो गुम है किसी के प्यार में सीरियल का प्रोमो देख के अब दर्शक भड़क गइल बाना। सभी के ईशान से प्यार हो गइल बाटे। ई बात ईशान भी जानत ना और उ डरत ना कि सभी कहीं उनसे अपने प्यार का इजहार न कर दे। वो बार बार बचले की कोशिश भी करता ना और उनसे वो बुरा बर्ताव भी करता ना। प्रोमो में दिखावल गइल बा कि सभी ईशान से बता देतली कि उनसे प्यार करेली। ईशान उनके थप्पड़ मार देना। अब दर्शक ई डोमेस्टिक वायलेंस देख के भड़क गइल बाना। शो में दिखावल गइल बा कि चिन्मय और अक्का साहेब एक हो गइल बाना और एकर सारा क्रेडिट सभी के दिहल जाला। सभी काफी खुश हो जाली। वो विराट और सई के याद करेली और सोचेली कि ईशान के कैसे प्रपोज कइल जा। तब तक एक जुगनू आके सभी के हाथ पर बैठ जाला। सभी एकरा के हिंट मानेली। ईशान कॉलेज पहुंचे ना और वहाँ बहुत अंधेरा रहेला। वो लाइट जलावे ना पर जलेला नाही। तब तक सभी रोशनी लेके आवेली और प्री कैप में दिखावल बा कि सभी बोलेली कि ईशान उनकी जिंदगी में जुगनू बनकर आइल रहना। वो अपने प्यार का इजहार करेली और ईशान गुस्से में उनका थप्पड़ मार देना। अब ये सब देख के दर्शक भड़क गइल बाना। एगो दर्शक लिखना कि ए प्रकार का नकारात्मकता के बढ़ावा देले खातिर गुम है किसी के प्यार में शो के शर्म आवे के चाहिए। वह एक जन लिखना कि ये सब के बढ़ावा देवे खातिर स्टार प्लस के भी शर्म आवे के चाहिए। वह एक जन लिखना अरे ईशान सभी से रूड हो जाता लेकिन ये थप्पड़ काहे मारना। वही जन लिखना कि हमके लागत आ कि सभी ईशान के लिए थप्पड़ मारना कि सभी उनसे लव कन्फेस न करें और नफरत करें। वह एक जन लिखना बहुत बुरा ईशान वो सभी के थप्पड़ मारना सभी खातिर बहुत बुरा लागत आटे। वह एक जन लिखना भगवान करें ये दोनों में से केहू एक जन का सपना होखे। वह एक जन लिखना अगर इस शो घरेलू हिंसा का समर्थन करता तो हमें के देखले बंद कर दी। वह एक जन लिखना कि इस शो बंद करे खातिर ये लोग सब करताटे हमारी सभी खातिर बहुत बुरा लागताटे। अब तो गुम है किसी के प्यार में शो का टीआरपी गिर जाई। ये स्टोरी पर अब आपका क्या कहे कमेंट करके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रही एबीपी भोजपुरिया।